इन आँखों में छलकता है मेरा प्यार, तेरा प्यार कहीं तुझ में धड़कता है मेरा प्यार, तेरा प्यार, मेरा प्यार, तेरा प्यार। हाय फ्रेंड, वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग। आज आहिছোঁ আমি চাম্পাৰ পাৰত যিখন বান্ধচৰৰ মন ঠাই আছে তাত আজি দশমীবিলাক বিসৰ্জন দিব। তাত আজি আমি ঘূৰিব আহিছোঁ। মোৰ লগত আছে মোৰ মামা। হাই दुर्गा माय की জয় दुर्गा माय की জয় दुर्गा माय की জয় আবার হবে বছর পরে আবার হবে বছর পরে